तो जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा। अउ आज मैं जाहूँ नानू के स्कूल। ठीक है संगवारी हो, तो चला चलथन। तब हमन डलवा डरे हन पेट्रोल अउ गाड़ी में हवा चेक करवा डरे हन संगवारी हो। अब हमन जाथन नानू मन के स्कूल। त ए दे संगवारी हो, रास्ता में हन हमन ह, जावत हन स्कूल। अउ रास्ता भी थोड़ा बनत हे जगह के, मतलब आधा दूर ले नहीं बने हे। देखत ह, जंगल हे पूरा, है ना। तो चला मैं ह आगे के अउ नजारा आप मन ला दिखाहूँ, अउ स्कूल पहुँच जाहूँ, तेनो दिखाहूँ, ठीक है संगवारी हो। तो देखा संगवारी हो, कोरबा के नजारा, अब पहुँचने वाला हन ये जगह ले 5-10 किलोमीटर अउ बचे हे। तो देखा नजारा मस्त, सब तरफ हरियाली हरियाली हे, एकदम हरा भरा। अउ मैं मोर साढ़ू जावत हन स्कूल घूमे ला। देखा तो ये एक नंबर नजारा लगत हे, मजा आ जाथे संगवारी हो, अइसना देखबे त। तो ये दे संगवारी हो, हमन पहुँच गए हन स्कूल रामपुर करतला, नहीं मनोज? हाँ। ये हरे रामपुर करतला, अउ ये हरे स्कूल। स्कूल के बैकग्राउंड जेन हे बहुत अच्छा हे, सुंदर हे संगवारी हो, एकदम पेड़ पौधा हरा भरा हवय। अउ ये प्रयोगशाला कक्ष, ये दे, अउ ये दे स्कूल संगवारी हो। करतला, रामपुर करतला कोरबा। ये जामुन के पेड़ हे संगवारी हो, फल गे हे, पक भी गे हे, अउ पक पक के नीचे म गिरे भी हे। आप मन ला देखात हंव, यहाँ दे। ये पूरा छोटे छोटे जेन जामुन आथे जंगली, तेने पक गे हे। अउ ये हमर वाहन, अब देखत हव संगवारी पेड़ पौधा ला, मस्त स्कूल हे। अब हमन ह निकलबो अब घर संगवारी हो, बहुत दूर पड़ जथे कोरबा मेन जेन सिटी हे तिहाँ ले करीबन 30 किलोमीटर पड़थे ह। 50। और कितना? 50। वो दे, 50 किलोमीटर कहत हे मनोज ह, काबर कि एखर घर जेन हे मनोज के घर तेन ह अही एखर पीछे वाला गांव म एखर घर हवय। त ये ह जादा जानथे संगवारी हो, है ना। 50 किलोमीटर हे कहत हे। तब अब चलथन घर संगवारी हो, ठीक है। अब आप मन से घर म मुलाकात होही, जैसे बीच म अउ कुछु जेन रही तेन ला देखाए के जरूर प्रयास करहूँ मैं ह, ठीक है संगवारी हो। ये दे संगवारी हो, मेर रुक के हमन ह खाए हन क्रीम रोल। ये दे, ओ देख ले, बलरामपुर के मेन मार्केट ये है। बढ़िया नज़ारा है संगवारी हो ये मेर के, ठीक है। घर लेगबे त चढ़ जा। नहीं, नहीं चढ़न। ये दे संगवारी हो आमा, देख लेवा। मस्त पूरा पक गे हे आमा हे यहाँ के। तो बीच में रुक के दे आमा खात हन, ठीक है संगवारी हो। मस्त एक जगह में छइहाँ के संगवारी हो, मस्त आमा के मजा ले हन। आवा तहू मन खइहा त देखा मनोज। ए, मनोज कइसे खावत हे देखात हव। कइसे लगत हे मनोज? एक नंबर। ए, देखत हस? मस्त मीठा है। महू तीन ठा खा डरे। तै कई ठी खा डरे मनोज? तीन चार ठो। अब चढ़े ला आतिस हे वना, त फिर आमा ए आमा। ए दे भाई गिराइस हवय दोहा, त पूरा ए दे आमा गिरिस हे संगवारी हो। मनोज के हाथ म नइ अमात हे, देखा मनोज। ये देखा संगवारी हो, खावा आमा। ये दे संगवारी हो, त डिक्की में रखत हन संगवारी हो। एहा दे अउ। उफारा दे, लान लान के मत जमा करइच कर। उफारे रहन दे। ये दे पेड़, एहा दे। त आज आमा के दावत होही, लेकिन ऊपर ले गिरत हे त पूरा छरिया जाथे। हाँ। आमा मस्त हे नहीं बाबा, एमा के? एक नंबर, है ना? हाँ। यूट्यूब में दिखबे अब सीधा। हैं? ये दे संगवारी हो, देखा, ये दे ऊपर ले गिरिस हे, ये दे हल्का फूली हे, लेकिन एकर स्वाद हे तो एक नंबर। सुनत हे तोर बात। ये दे, एमा के आमा बहुत मीठा रहिथे नहीं बाबा, बता। हाँ, रथे। है ना? है ना, मीठा है। हाँ। तो आज तो फिर आमा के पार्टी हे आज। हाँ। रोज आदमी मुर्गा, चिकन, बोकरा खा खा के पूरा थक गे हे। आज आमा खा के आदमी थक जही, नहीं बाबा? हाँ। आमा के सब्जी खास ते मजा आथे, आमा के सब्जी। हाँ। आमा के सब्जी? जिसे एला छील दे। हाँ। छील दे। हाँ। अउ कड़ाही में तेल कर दे, जीरा फोरन कर दे, मिर्चा मसाला कर दे, हाँ। अउ इला ओमा डाल दे। हाँ। कड़ाही में। हाँ, हाँ। ओकर बाद में चम्मच चला दे, हाँ। अउ थोड़ा सा पानी डाल के उतार देगा। हाँ। रसा बन गिस ओहा। मस्त लगथे तहाँ। हाँ, खा के देखबे। स्वाद ओकर स्वाद। ए दरी ट्राई करहा संगवारी हो, तहू मन हा, हाँ। अउ हमू मन बना के ट्राई करबो, ठीक हे? ठीक। आमा के सब्जी। हाँ। हाँ। तै खाए हस मनोज आमा के सब्जी? जा, वो पेड़ ला जा, बिन के आबे, वो पेड़ ला। कौन पेड़ ला? वो दो दिखत हे सामने में। देखा? हाँ। हाँ। बिन दे, बिन तो गाड़ी खोल दे। हाँ दे। आमा। तो ये दे, पूरा आमा आमा हो गे नहीं मनोज? पूरा आमा आमा हो गया। तब हमन जाबो घर संगवारी हो, तब जाई बाबा घर, है ना? संगवारी मन ला जय जोहार कर देवा। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। ठीक बाबा, जात हन त। हाँ। त चला संगवारी हो, अब चलथन घर, टाइम भी होवत हे, घरों के मन देखत होही, एतका टाइम कहाँ रुक गे ही मन ह कहिके। हाँ, त मैं आप मन ला देखात हव आमा ला। ये दे संगवारी हो, पूरा डिक्की ह भर गे हे आमा म। मजा आ गया यार आज तो। त साढ़ू ल देखत ह, पूरा आमा बिने के ठेका ले हे आज ह। नहीं मनोज? पूरा ठेका ले हो आज आमा बिने के। साग बनाबो? बिल्कुल। संगवारी मन ला नया डिश से काक पे ट्राई कराबो लगथे। पूरा इहाँ मतलब खाने वाला कोई नहीं है संगवारी हो। कैसे पड़े हे देखा आमा। आमा पूरा पड़े हे। अबे पूरा जंगल हे कहि देवा संगवारी हो एकदम। इहाँ के आदमी मन सिर्फ मउहा म ज्यादा ध्यान देथे। जेन चीज म फायदा हे ज्यादा, ओही म ज्यादा ध्यान देथे। जब तक आमा पके नहीं रहिसे तब तक ध्यान देत रहिन हे अमचूर बनाए बर। अब जब आमा पक गे त एकर कोई बिक्री नहीं है, तेला कोई नहीं लेवा। कोई नहीं लेवा संगवारी हो, सही बात है। ये देखा संगवारी हो, ये मेरा थारी भी कौन रख के गे हे पता नहीं। आमा ल देखा, मिठाई बांटे हन संगवारी हो, त आज आमा बांटबो नहीं मनोज? आज पूरा मोहल्ला ला आमा बांटबो। आज आमा के पार्टी होगे भाई। आज नानू ह खुश हो जही देख के, काबर कि वो बिकट आमा खाथे ना, अउ आमा के ठेला में बैठारहूँ कहिके सोचत रहें। आज ओखर बर देखा संगवारी हो, केतका कन आमा लेके जात हवं मैं। नहीं मनोज? आज वो गाड़ी के डिक्की में बैठी। आज गाड़ी के डिक्की में बैठ के खाही। सही बात है। हमन ह संगवारी हो आत रहे रस्ता ले, त पानी गिरिस हे, त ए दे छइहाए हन एक जगह, बहुत ही ज्यादा पानी गिरत रहे हवय ए जगह, तो देखात हव आप मन ला। हाँ। तब फंस गे हन, इही मेरा पानी गिरत हे, तब थोड़ा रुके हन, अब पानी जब तक नहीं रुकही तब तक ही जब रुकबो, रुक जही तब फिर निकलबो संगवारी हो, ठीक है। दे देहू भैया मन ह डाले हे, त एकर फोटो खींचत ही मन ह। एहा कल लेल जाही, त जेन क्वेश्चन हे तेन ला, ओखर आंसर आजे ल खोज के रखबो कहिके मन ह फोटो लेवत हे संगवारी हो। हाँ, त बारिश के मजा लेवत संगवारी हो, ठंडा बहुत लगत हे, पानी गिरत हे त। ये दे संगवारी हो, देखा आमा बिनत हे। पानी गिरत हे तभो ले आमा बिने ल चल दे ही मन ह। ए दे संगवारी हो, पानी गिरत रहिस तही में रुके रहेन, त ए दे बाबा मन घर बेचारा चाय पिलात हे हमन ला। त ए दे चाय पियत हन संगवारी हो। सब झन, ओ दे मनोज, मस्त बरसात म चाय के मजा लेवत हन संगवारी हो। अउ मनोज, किसे लगत हे त? ठीक लगत हे? हाँ, सब अच्छा लगत हे। परसे माता के, परसे माता के देहे में पेट नहीं भरिस बेटा के ना, हाँ। तो नहीं भरे कभी भी। अदरक के बरसे में किसान के पेट नहीं भरी कभी। त जान ले रहा संगवारी हो, ठीक है, तहू मन हा। त एदे संगवारी हो, हमन पहुंच गए हन घर। त मैं हा थोड़ा भींग गे रहेन, त कपड़ा चेंज करत रहेन, त कपड़ा चेंज करत ले नानू हा पांच ठा आमा खा डर रहिस हे। तो हला आमा ला खा डरिस संगवारी हो, ओहू मन खावत हे आमा ला। अउ आज गे हन त बहुत अच्छा अच्छा इंसान मिलिस हे हमन ला, मजा आ गिस हे। अइसने इंसानियत रहिथे त बहुत अच्छा लगथे, देखे ला मिलथे। अउ फिर जेन इंसानियत अपन भूल गे रहिथे तेन ला समझाना या ओकर जग मदद मांगना एकदम बेकार रहिथे संगवारी हो। त हमन ला तो अभी तक वइसने नहीं मिले हे, बहुत अच्छा इंसान मिलिन हे आज, मजा आ गिस हे ओकर जग बात करे म, मिले म अच्छा लगिस हे संगवारी हो। तब मैं आप मन से मिलथौं सवेरे, ठीक है संगवारी हो। बेटू, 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 सो जा, सो जा, सो जा। सोना, ओ सोना, सोना, सो रहे हो सोना? अरे मेरा सोना, सो रहा है, सो रहा है बेटू, सो रहा है। गोदो बच्चा, ओए, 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 पगलू, ओ पगलू। उठ जा बेटा, उठ जा, उठ जा, उठ जा, नहीं सोते, उठ जा, उठ जा, उठ जा। म्याऊ, म्याऊ। म्याऊ, म्याऊ। म्याऊ, म्याऊ। अरे उठ गया बाबा, उठ गया, सोना बच्चा उठ गया। देखो, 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 कैसे नींदू नींदू कर रहा है। आ, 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 आ। बाबू, छोटा बाबू, छोटा बाबू, छोटा बाबू, छोटा बाबू। तो वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।